के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। छत्तीसगढ़ म सुपोषण अभियान ल मिलिस बड़का सफलता। प्रदेश भर म 67,000 ले जादा लइका मन होइस कुपोषण ले मुक्त। कुपोषित लइका मन म आइस 13.79 प्रतिशत के कमी। प्रदेश म शुरू होवइया अंग्रेजी माध्यम के विद्यालय मन म वर्चुअल क्लास जुलाई ले होही शुरू। शिक्षक मन के नियुक्ति अउ विद्यार्थी मन के 30 जून तक करे जाही भर्ती। विश्व रक्तदाता दिवस के अवसर म गृह मंत्री ताम्रध्वज साहू लोगन ले रक्तदान बर करिस अपील। कहिस, रक्त देके कोकरो जान बचाए ले बढ़के नइ हे कोनो दूसर पुण्य काम। बिलासपुर के श्री राम केयर म होए गैंगरेप मामला म आइस नवा मोड़। परिजन मन ल आर्थिक प्रलोभन देके केस वापिस लेहे बर बनाए जात हे दबाव। सोशल मीडिया म वायरल होए ऑडियो करत हे दावा। हाथी मन के मौत के मामला म राज्य सरकार होइस गंभीर। कार्रवाई करत हुए बलरामपुर वन मंडल के डीएफओ ल हटाए के संग एसडीओ अउ रेंजर ल करे गइस निलंबित। धरमजयगढ़ के विजयनगर गांव म क्वारंटाइन प्रवासी मजदूर के पेड़ म लटकत मिलिस लाश। पुलिस जांच म जुटिस। नक्सल पुनर्वास के तहत कई प्रकार के चलाए जात हे योजना। दंतेवाड़ा म घर वापस आइए अभियान के तहत 13 इनामी नक्सली मन ल सरेंडर करे बर पुलिस करे हे अपील। प्रदेश भर म मानसून के दिखत हे असर। प्रदेश भर म बादर छाए रहे के संग वर्षा के जताए गए हे पूरा संभावना। कोरबा के मानिकपुर म एसईसीएल ल बंधक बना के केबल तार चोरी करइया चोर गिरोह ल पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी मन 11 जून के रात केबल तार ल चोरी के दिए रहिस अंजाम। प्रदेश म कोरोना ले सातवां मौत। महासमुंद के युवक एम्स म इलाज के दौरान तोड़िस दम। युवक बीमारी ले घलोक रहिस पीड़ित। मध्य प्रदेश के सागर महार रेजिमेंट म युद्धाभ्यास के बेरा गोली लगे ले जांजगीर के कामता गांव के सैनिक गिरवर कश्यप के मौत। शव के गृहग्राम पहुंचत ही इलाका म शोक के लहर। नक्सली मन ल सामान सप्लाई करे के आरोप म दंतेवाड़ा म बीजेपी उपाध्यक्ष के संग दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। गिरफ्तारी के बाद हो सकत हे कई बड़का खुलासा। प्रतापपुर म जमीन विवाद ल लेके भाजपा नेता शिवचरण काशी के हत्या के आशंका। खून ले लथपथ मिलिस कपड़ा। चांदनी बिहारपुर के पासल के हे घटना। हत्या के आशंका, बेटा ह करवाइस एफआईआर दर्ज। सप्रे अउ दानी स्कूल मैदान मामला, आम जनता हाथ म तख्ती लेके जताइस विरोध। प्रदर्शन करत लोगन कहिस, बीजेपी के नक्शे कदम म चले लगिस कांग्रेस। छत्तीसगढ़ महाराष्ट्र बॉर्डर म लगे पुलिस थाना चिचोला के थाना प्रभारी अजय कांत तिवारी ला ओकर बेहतर काम बर पुलिस अधीक्षक द्वारा करे गए सम्मानित। थाना प्रभारी अजय कांत तिवारी द्वारा लगातार आपराधिक मामला म अंकुश लगाए के काम करे जावत हवय। हाल ही म ओकर अगुवाई म लाखों रुपया के जुआ पकड़े गइस अउ गौ तस्करी म घलो रोक लगाए गे हे। भारतीय जनता पार्टी मंडल म बैठक के आयोजन होइस, जेमा भाजपा मंडल अध्यक्ष कपिल जायसवाल बताइस कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के एक बछर के कार्यकाल के उपलब्धि ला जन-जन तक पहुंचाए के पार्टी द्वारा अभियान चलाए जावत हे, जेला सफल बनाना हे। बैठक म मुख्य रूप ले प्रदेश कार्य समिति सदस्य जवाहर लाल गुप्ता, जिला उपाध्यक्ष रविशंकर शर्मा, मंडल अध्यक्ष कपिल जायसवाल, पूर्व मंडल अध्यक्ष विनोद साहू, लक्ष्मण राजवाड़े, मधुसूदन साहू, राम राजवाड़े उपस्थित रहिस। सीपत बस स्टैंड के नहर मेर ग्राम जांजी के एक 70 बछर के एक बुजुर्ग के साइकिल ले उतरे के बाद अचानक मौत हो गई। पुलिस ह पंचनामा कर शव के पोस्टमार्टम के बाद परिजन मन ला सौंप दिए। खैरागढ़ ब्लॉक के अंतर्गत ग्राम पांडादाह के चौक ले पन्ना क्रेशर सहसपुर दल्ली तक के सड़क के हो गए हे दुर्गति। मानसून अवइया हे, तेकर पहिली ही ये सड़क म बड़े-बड़े गड्ढा हो गए हे, जेकर सेती ये सड़क ले गुजरइया लोगन ला बड़ दिक्कत के सामना करे बर पड़त हे। कवर्धा म कोविड केयर सेंटर बन के हे तैयार। कन्या शिक्षा परिसर ल आइसोलेशन केंद्र के रूप म तैयार करे गए हे, जिहां बिना लक्षण वाले मरीज मन ल रखे जाही, जिकर निगरानी बर इहां 36 सीसीटीवी कैमरा अउ वॉइस साउंड बॉक्स लगाए गए हे। लॉकडाउन म कबीरधाम जिला के पंडरिया विकासखंड अंतर्गत लिमहीपुर निवासी मनबोध ल मनरेगा ले मिलिस कुआं के उपहार। लोगन ल मिलिस रोजगार अउ मनबोध ल कुआं से सिंचाई बर मिलिस सुविधा। कबीरधाम म अलग-अलग प्रजाति के 9,91,320 पौधा रोपण के रखे गे हे लक्ष्य। आमा, बोइर, मुनगा, जामुन, बेल, सीताफल जइसे फलदार पौधा के निःशुल्क करे जाही वितरण। वैश्विक महामारी कोरोना ल ध्यान म रख के प्रदेश म नियमित छात्र मन ल जोन तरीका ले जनरल प्रमोशन देहे के घोषणा करे गए हे, ठीक ओही प्रकार ले स्वाध्यायी छात्र मन खातिर घलो जनरल प्रमोशन के मांग ल लेके कलेक्टोरेट कार्यालय पहुंच के अपर कलेक्टर महोदया के माध्यम ले मुख्यमंत्री के नाम ज्ञापन सौंपे गइस। ज्ञापन के माध्यम ले प्रदेश के जम्मो स्वाध्यायी छात्र मन ल नियमित छात्र मन जइसन जनरल प्रमोशन देहे के आग्रह करे गए हे। सोशल डिस्टेंसिंग ल ध्यान म रखत पांच छात्र प्रतिनिधि कलेक्टरेट परिसर पहुंचिन, जेमा प्रमुख रूप ले गोविंदा परमहंस, रुपेश राठौर, देव, अंशु यादव अउ अमित राठौर उपस्थित रहिन। रायगढ़ शहर म छह अउ कोरोना पॉजिटिव कृष्ण वैली म उहीच परिवार ले मिले हे, जिहां 11 जून के पहिली मां बेटा दूनों पॉजिटिव पाए गे रहिस। एकर पुष्टि मुख्य चिकित्सा अधिकारी ह करे हे। फिलहाल पहिली ले दू केस के बाद कृष्ण वैली सील हे अउ कॉलोनी म सबो के टेस्ट करे जात हे। रायगढ़ जिला म कुल पॉजिटिव केस 69 अउ सक्रिय मरीज मन के संख्या पहुंचिस 44। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण थाना अंतर्गत कामता गांव के निवासी 19 बछर के गिरवर कश्यप भारतीय सेना म साल भर पहिली भर्ती होए रहिस। एकरे दौरान गिरवर कश्यप मध्य प्रदेश के सागर जिला के महार रेजिमेंट म ट्रेनिंग लेत रहिस। एकर बीते शुक्रवार के युद्धाभ्यास के दौरान गोली लगे ले मौत हो गे। मौत होए के बाद मृत जवान के पार्थिव शरीर ल ओकर गृह ग्राम कामता शिवरीनारायण लाए गइस, जिहां श्रद्धांजलि देहे बर क्षेत्र के भूतपूर्व सैनिक संगठन अउ क्षेत्र लोगन पहुंचिन। ये दुखद खबर ले गांव म शोक के लहर दौड़ गइस। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूं जाहू झन, देखत रहा अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।